असां ॾाढे मेले जी तयारी हले पई। मंदरु सुठे नमूने सजायो आहे। सुभाणे वरी सभिनी शेवादारनि शेवकनि खे मेले जो वाइक ॾिजे थो। सत्संग आहे, भंडारो आहे। ॾाॾे जी शेवा कयो। ॾाॾे सभु जी मनोकामना पूरी कंदो। बोलो ॾाॾे ॾाढो सैदगिर साहब जी मड़ी जेका ब्रांच खिपरे में ई आहे, असुल जेको आस्थान आहे मड़ी जेका खाई शहर में आहे। पुराणी जेका मड़ी जी साईं समाधि आहे उते आहे। हुन सां गॾु कृष्णा माता ॾाॾे सां गॾु हूंदी, जंहिंखां ॾाढी वचन कयो त जॾहिं समाधि वठी तोखे हुन चयो आऊं तोसां गॾु समाधि वठंदुसि। पर ॾाॾी समाधि वरिती त हुनखे कृष्णा खे ॿुधाई कोन। पोइ उहा समाधि ते वई आहे, हुनखे बाक़ाइदा हकलूं कई। ॾाढी वरी समाधि में सॾु ॾिनो बाक़ाइदे। हा, चए थो वचन कयो त मूंखे ईअं अकेलो छो वियो। हा, चए ठीकु आहे, तूं मूंसां गॾु समाधि वठि। गॾु ॾाढी जी कृष्णाबाई जी समाधि आहे, ॾाढी सैदगी जी आहे, ॾाढी नियालगी जी आहे। ऐं हिते बि जेका ॾाढी समाधि आहे खिपरे शहर में ब्रांच आहे, उन ते तमामु धामधूम सां हर साल ॼेठ जे महीने में चंड जे ॾियारे ते तमामु वॾो मेलो सुठो साईं हरीशपुरी ते लॻाईंदा आहिनि। ऐं तमामु घणी संगत ईंदी आहे, परे परे वास धूप थींदा आहिनि, भंडारो हूंदो, सभु कुझु थींदो आहे। साहिब की जय। सालियानी वर्सी ॾाढे सैदगी स्वामी जी जेका हर साल वांगुरु इस साल वॾे धामधूम सां नई मड़ी खिपरो में लगी रही है। मेले में वर्सी में परियां परियां यात्री अचनि पिया। तमामु बहितरीनु शेवादारी जिते बि अचनि पिया। तमामु सुठो मेलो हुते भंडारो साहिबु आहे, वास साहिबु आहे, शेवा पूॼा कई वेंदी ऐं मोटी सलामती लाइ दुआ बि कई। जी जी मेलो धूमधाम सां मल्हाईंदा आहियूं। सभु सेवक खे सत्संग सॼी राति सभु